ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। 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 ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ
श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः। ॐ ऐं ह्रीं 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 श्रीं क्लीं सौः कमलात्मिकायै नमः।